गोकर्ण पर्तगाळी जीवोत्तम मठाचे 23वे विद्याधिराज तीर्थस्वाम्यांची पुण्यतिथी मनयतात। 8, 9 आणि 10 जुलै असे 3 दीस होम हवन, भजनी सप्ताह अशो पुण्यतिथी निमतान विविध कार्यावळी जातल्यो। राज्यपाल PS श्रीधरन पिल्लय हांणी पयल्या दिसा उपस्थिती लायली। पर्तगाळ जीवोत्तम मठाचे 23वे जे विद्याधिराज तीर्थ स्वामी आशिल्ले ते जेन्ना वृंदाश्रम घेतलो त्या दिसा साकून आयज पर्यंत जवळ 1 वर्ष पूर्ण जाता आणि ह्या पुण्यतिथी दिसाच्या निमित्तान आयज हांगासर 8, 9 आणि 10 असे 3 दीस हांगासर भरगच्च कार्यक्रम आयोजित केल्लो आसा आणि ह्या कार्यक्रमाक वेगवेगळ्या पद्धतीचे भजनी सप्ताह आणि त्याच बरोबर वेगवेगळ्या पद्धतीचे होम हवन यासारखे उपक्रम राबयले वयतले आणि ह्या कार्यावळीक गोवा सरकाराचे गोवा गव्हर्नर हांगासर पाविल्ले आसात। पळयात हो स्पेशल रिपोर्ट गोवा 365। I know. There was away from Kerala and now going to Chennai. So nice. This सेकंड टाइम तानी एक फंक्शन आयिल्ले ते फंक्शन कोण हांगा आयले तिसरे म्हणटा तेन्ना फुल ट्रेडिशनल आयला तांची इच्छा आसा स्वाम्यांनी एक दीस राजभवन येवचें। कालीच तांचे पत्र आयला आमकां। I told Swamiji that he should visit Rajbhavan. आणि पर्सनली आमकां फोन केल्ले आणि त्या दिवशी 15 जुनाक कसली तांगेले कार्यक्रम आशिल्ले शिलान्यासाचे फाउंडेशन। संपूर्ण देशात जे मठ आसा त्या सगळ्या मठाचे केंद्र शासित म्हणून किंवा केंद्रस्थानी आशिल्ले कारण